माने सब चीज में कुशल, ककरो से कोई कम नहीं, ओला कथे दक्ष। हाँ जी। दक्ष सोचिस मैं प्रजापति हूँ, प्रजा मन ला मोर पूजा करना चाहिए। हाँ जी। हाँ, करना तो अपन अपन पति के पूजा करना चाहिए, त मैं सबके पति हूँ, त मोर पूजा काबर नहीं करे दुनिया के लोग मन? त काकर पूजा करथे दादा? काकर भाई? हैं? त सही दक्ष प्रजापति कहाँ कोनो पूजा करथे गा? सब पूजा करथे त ओकर दमांद के पूजा करथे। हाँ जी। कोन हरे ओकर दमांद? तो शंकर भगवान ओकर दमांद हे। हाँ जी। ये संसार के मन शिव पूजा करथे, झन दक्ष पूजा करथे। तो भाई मुखिया मैं हरंव। हाँ। वो मोर दमांद हे, त मोर बेटी दमांद के पूजा करथे दुनिया के, मोर पूजा काबर नहीं करे? हाँ जी। ए साल दुनिया के लोग ला मैं समझाहूँ। हाँ। अउ कहीं हो जाए, ए साल मोर देश में बड़े जान एक ठन मेला लगाहूँ। वाह भाई। त कम से कम मिले बर सब मोर करा आही। हाँ जी। त सब ला समझा दिही। हाँ। बड़े जन मेला का आयोजन करिस। हाँ जी। बड़े जन मेला का आयोजन करिस, सब ला मेला जात देखिस तो माता सती बइठे, भगवान शंकर ला पूछिस। हाँ। कस हो भोला। हाँ जी। ये मन सब कहाँ जाथे बड़े बड़े गाड़ी घोड़ा में चढ़ के? हाँ भाई। शंकर भगवान कलेचुप आँखी ल मुंद लिस, बिचारा जानस सब ला। हाँ जी। बताना नहीं चाहत। तीन चार घांव ओला हुदर हुदर के पूछिस, दिमाग खराब होगे। शंकर भगवान कथे, मन तोर ददा घर जाथे गे। वाह भाई। आई, काबर रिस करथव हो महादेव? मैं नारी परानी पूछ परेंव बबा, काबर रिस करथव, काबर मोर ददा घर जाथे मन? त तोर ददा संसार म सबसे बड़े विद्वान हे। हाँ जी। सबसे बड़े धनवान हे। हाँ। सबले बड़े गुणवान हे। वाह भाई। एकर सेती वो दुनिया भर के मन ला भंडारा देवत हे। भयानक मेला चलत हे, एमन सब उहें जात देखे बर। आई, बड़े जन जग करत तोर ददा ह वो। हाँ जी। एमन जग देखे ल जात। हाँ। त माता सती कथे, हमन काबर नहीं जातन हो? हाँ जी। शंकर भगवान कथे, एमा दू मत के बात नहीं हो, हमर घर नेवता आय नहीं हे। हाँ जी। तेकर सेती हमन नहीं जातन। हाँ। बिन आदर के पहुना बिन नेवता के जाय, अउ मुंह मोड़ के परोसे तेला कुकुर बरोबर खाय। वाह भाई। हमन अतेक पन कुकुर माकर नोहन सती, हमन नहीं जान। हाँ। आई, कइसे नहीं जाबो हो? हम दाई ददा के बड़े बेटी होथन, हमर दाई ददा घर जग पूजा पाठ होही, हमी मन तो उहाँ ढेड़हिन सुवासिन बनबो हो, हम जाबो, हम जाबोच कहा। त जा भाई, मैं ककरो दाई ददा माई मइके ल नहीं छोड़ावं। हाँ जी। अब तोर मन ह मने छोगे जाय के, तो का करिस भगवान शंकर ह ओला भेज दिस। वाह भाई। अभी मोला जाय ल किथच हो। हाँ जी। अब जाय बर मोर करा संगवारी नहीं हे। हाँ। जवइया मन तो चल दिस। हाँ जी। त संगवारी म काला भेजिस? काला भाई? वो श्रृंगी ल भेजिस। हाँ जी। भृंगी ल भेजिस। हाँ। त जाय बर बने असन मोर सवारी नहीं हे। हाँ जी। हैं? सही बात हे। आज भरे मेला म तोर सवारी म जाबे ना। हाँ। त दुनिया म भयानक मोला दोष लगही। हाँ जी। काबर बघवा म चढ़ के जाथस तें। हाँ। कोनो डहर जाथस त। हाँ जी। अब मेला म जाबे बघवा म चढ़ के, बघवा ह गर्राही, हाँ। त तोर मइके के मेला ह बने भराही वो? नहीं भराय भाई। बघवा के डर में सब प्रजा मन भाग जाही। तहाँ ले फेर तोर दाई ददा मन मोला अइसे भी नेवता नहीं दे। हाँ जी। फेर मोर घर के जग ला बिल्होर दिस, तहाँ फेर मोर ऊपर अनेक प्रकार के दुर्व्यवहार करही। हाँ जी। अइसे कर सती, तेहा मोरे बइला मा वो चढ़ी के जाना रे। हाँ, तेकर ले आज तैं मोर सवारी लेग जा। हाँ जी। त कभू कभू अपन अपन पति गाड़ी म पत्नी घला मन चढ़ जथे। हाँ जी। लेग जथे। ओकर सवारी ल धर के बइला म चढ़ के माता सती पहुंच गे। हाँ जी। वो दिन कामा गे रिहिस कि पूछिया बने बने आदमी मन ला, कोनो कोनो बताही, माता सती बघवा म चढ़ के नहीं गे रिहिस। हाँ जी। गे रिहिस त बइला म चढ़ के गे रिहिस। हाँ। श्रृंगी अउ भृंगी संग म आए रिहिस। हाँ जी। उहाँ गिस ना दाई नहीं गोठिस, ना बहिनी मन नहीं गोठिस। हाँ जी। वो दे आवत हो टोनही हा कहाय वाला। वाह भाई। त ओकर ददा चेताय रहय, ये सती भारी टोनही तमनही हे, कोनो भी आ जाही जबरदस्ती त ओकर करा कोनो मत गोठिया। वाह भाई। अउ मोर दमांद कर घला कोनो मत गोठियाहा कहे रहा। हाँ जी। अब बिचारी अनपूछा हो गे गो। हाँ। ओला टोनही कहाथे। ओला अनेक प्रकार के कलंकित शब्द लगावत। दाई घला मुंह ला ऐंठिस, बेटी करा नहीं बैठिस। हाँ जी। वो बिचारी का करिस आखिरी मा, मन के हदास मा, कोनो काल के अई गे भगवान, तोर बात ला पेला पाही करके, आज मइके म घला मोर कोई पुछइया नहीं हे। हाँ। आय काय कम से कम देख लिहां जग ला कि बपरी जग डहर चल दिस। जग म गिस त ओकर बर बइठे बर जगेच नहीं बनाय, आ बइठ ले कहिए नहीं हे। हाँ जी। तो जहाँ पति के अपमान होवत हे, शंकर भगवान के कोनो मेर भाग नहीं हे, हाँ। हिस्सा नहीं दिखाय। हाँ जी। तो अपन पति के अपमान ला कोनो नारी बर्दाश्त नहीं करे। हाँ भाई। माता सती के दिमाग खराब हो गे, तुमन जग नहीं करत हो, बल्कि मोर घर वाला मोर भोला के अपमान करत हो। हाँ। का जी करिहंव? अब मोर पति पूछही गे रहे मेला देखे ल, का का देखे, का लाय कि हत में का बताहूं? हाँ जी। तेकर ले यहाँ ले मर के ही वापस जाना हे कि बिचारी जाके आगी म कूद दिस। वाह भाई। बरत रहा धधाक अग्नि। हाँ जी। यज्ञ कुंड। हाँ। ओकर हुमन बन गे बपरी। ये कितना बड़े दर्दनाक प्रसंग हे। हाँ जी। जेला आए दिन आप मन सब सुनथव। भगवान शंकर से वियोग हो गे। भगवान शंकर माता सती के वियोग ला बर्दाश्त नहीं कर सकिस गा। गुस्सा के मारे निकालिस त्रिशूल। हाँ। अउ मंत्र पढ़ के फेंकिस तो राजा दक्ष के सर धड़ अलग। वाह भाई। अरे ये शरीर के दुख ला काला कहां भैया, शरीर के दुख ला काला कहां। अरे भाई होवथे करेजवा मा पीरा, शरीर के दुख ला काला कहां। ए भैया, होवथे करेजवा मा पीरा, शरीर के दुख ला काला कहां। नैन के नीर शंभु बोहाए, शरीर के दुख ला काला कहां। जइसे नारी ला पति वियोग होथे, तो का पति ला पत्नी वियोग नहीं होवत होही? शंकर भगवान वियोग के कारण अपन ससुर ला मारे रिहिस ओ। नारी कर विरह सहे नहीं जावे गा, शरीर के दुख ला काला कहां। शरीर के दुख ला काला कहां भैया, शरीर के दुख ला काला कहां। शरीर के दुख ला काला कहां भैया, शरीर के दुख ला काला कहां। ये भाई होवथे करेजवा मा पीरा। यहो भोला होवथे करेजवा मा पीरा। शरीर के दुख ला काला कहां। बोल शंकर भगवान की जय। भगवान शंकर के त्रिशूल ले ओकर ससुर के धड़ सर से अलग हो गे। हाँ जी। ओकर मुंडी जाके कामा गिरिस? कामा भाई? त जेने म ओकर बेटी कूद के मरे हे ना, हाँ जी। उही यज्ञ कुंड म ओकर ददा के घला मुंडी झपा गे। वाह भाई। देखा, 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 भगदड़ हो गे। हाँ। मारा गया, मारा गया, महाराज दक्ष मारा गया। कोन मारे भाई? गदर हो गे गा, मेला म गदर हो गे। हाँ। जग करावत रिहिस ते राजा के मर्डर हो गे। वाह भाई। सही म गदर हो गे। अपन अपन ले गवाही दे लागी कि सब छटक दिन। हाँ जी। लेकिन वहाँ ब्रह्मा बइठे रहिसे, विष्णु बइठे रहिसे। हाँ। दसों दिशा के दिक्पाल। हाँ जी। केवल शंकर भगवान भर नइ गे रहिसे। हाँ जी। ये सब देवता मन रिपोर्ट करिन। अब केस तो बनही ना। हाँ जी। हाँ। त कोन मारे हे? को जनी ददा, कोन मारे हे, मरइया त नइ दिखिस हे। हाँ जी। एक ठन लक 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 करत काय आइस हे। वाह भाई। अउ उही म राजा के घेंच ह कटाइस हे। शंकर भगवान दउड़त मारे ल नइ गे रिहिस, उहें ल त्रिशूल ल फेंके रिहिस। हाँ। त देखन भाई, वो लक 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 काय ए? हाँ जी। तलवार ए, तबल ए, बरछी ए, भाला ए, हंसिया ए, टंगिया ए, बसुला ए, काय ए? जांच से पता चलिस, ये तो त्रिशूल ए। हाँ जी। त्रिशूल के कटे वो। त जेमा जेमा कट के मरे रथे ना, तेकर चिन्हा ल, जइसे रेल के पटरी म कटे रथे, हाँ जी। तो रेल के निशान मिलथे। वाह भाई। सूजी म गड़ के मरे रथे, तो इंजेक्शन म मरे हे कथे। हाँ जी। अउ कोनो आगी माने इंडक्शन म मरे, हाँ, करंट म मर गे। हाँ जी। एकरो सब अलग-अलग जांच से पता चल जाथे। हाँ। त ये त्रिशूल म मरे, काकर त्रिशूल ए ददा? काकर ए भाई? त वो जमाना म सिर्फ एके झन त्रिशूल चढ़ावय। हाँ जी। येला शंकर भगवान कथे। भई गे ओकर दमांदेच ह मारे। हाँ जी। तो लाओ भाई, उनको बुलाकर, मारने का भी कोई तो कारण होगा। हाँ। तो कारण जाने बर शंकर भगवान ला बुला के लइस। हाँ जी। का कारण बर मार डरे महाराज? कहिस हे भोलेनाथ, तोर ले बड़े संसार म कोई ध्यानी नइ हे, तोर ले बड़े ज्ञानी नइ हे। वाह भाई। ज्ञानी मन अइसने अपन ससुर ला मारथे गा? दाई ददा के स्वरूप मन होथे, माता पिता के रूप होथे, सास ससुर मन घला असने दाई ददा ल त्रिशूल म काट के मारथे। पूछिस ना? हाँ। शंकर भगवान कथे, भाई, ककरो अइसे जबरदस्ती दाई ददा ल मारे के मन नइ होवय। हाँ जी। पर यहाँ मोर सती मरिस तेला कोई छेके हव? मैं ओकर बड़े बेटी दमांद होथंव। हाँ जी। अरे मैं नइ आंव त नइ आंव, कम से कम मोर घरवाली बिन नेवता के आगे। हाँ। बिचारी ल एको झन पूछे हव? सब्बो झन वहाँ जग म बइठे रहय, ते मन सब मौन। तो जेन बाप ह अपन बेटी के नइ होवय, वो संसार म ककरो नइ होवय, गुस्सा के मारे मार दे जा। हाँ जी। तो ओकर सास बिचारी तहाँ अपन दमांद के गोड़ ला धर के रोवत हे। हाँ जी। कथे भोला, हाँ। मार डरे मोर घरवाला ल, काबर बचाए हस मोला? वाह भाई वाह, वाह। अरे पति बिना ये दुनिया मोर अंधियार परे हे। हाँ। महूँ ल मार लेवा महाराज, महूँ ल मार लेवा। या तो ओला जिंदा करा, अउ नहीं फेर महूँ ल मार डरा। वाह भाई। छोटकन गलती। अब सास ला थोड़े मार डरे बपरा। सब देवता मन कथे, दया कर दे महाराज, दया कर दे भोलेनाथ, तोर करा का नइ हे, ते चाहत हस ना, अभी एला जिंदा कर सकथस। हाँ जी। तोर करा सब प्रकार के दवा हे, मारे के दवा घला हे अउ जियाए के दवा घला हे। हाँ जी। अब बने बात ला कहत अरे सबो देवता के अर्जी बिनती ला भगवान शंकर हे तो सुन के कथे, ठीक हे भाई, मैं हमेशा दवा धर के चलथंव, दवा। हाँ जी। तो ये लो दवा, एला पिया दव कहिस। हाँ जी। जिंदा हो जाही। हाँ। भगवान करा ना जहर घला हे तो अमृत घला हे। हाँ। अउ जेला अमृत पियाए बर नइ आवय तो फेर जहर पिलाने से डरना। तोला जिंदा करे ल नइ आवय तो ककरो कोनो ल मुर्दा भी मत बनाए कर। हाँ जी। कर्म अइसे कर जेकर बदला म अगर मारत हस तो जिंदा करे पावर हे त मार। अउ तोर करा जिंदा करे पावर नइ हे, फेर ककरो ऊपर व्यर्थ हमला मत कर। हाँ जी। ए हरे भैया संसार के जीवन के मूल, हाँ, रचना। तो आवा, यहाँ का मिलिस जानथव? का भाई? हाँ, पीही तहाँ जी जही कहत हे। हाँ जी। का चीज दिस हे? अमृत। एला कति डहार ले पियाबो दादा? हाँ जी। एला कति डहार ले पियाबो? हाँ। एकर तो पिए बर मुंह नइ हे। हाँ जी। मुंडी कट गे। हाँ। अरे वो मुंडी च ला लान के जोड़ देवा। हाँ जी। अउ इही अमृत ला पिया देवा, जी जही। हाँ। कटे हुए मुंडी ला जोड़ने वाला अउ हवे संसार म कोनो मेर सर्जन? नइ हे भाई। गोड़ ह टूट जही। हाँ जी। हाथ ह अलग हो जही। अइसना डॉक्टर मिलही तोला दुनिया म दर्जन दर्जन। हाँ जी। लेकिन कटे हुए मुंडी ला दोबारा जोड़ने वाला एक झन रहिस, शंकर भगवान सर्जन। वाह भाई। अउ तहाँ दूसरा नइ रहिस हे। हाँ जी। तो कहाँ हे भाई ओकर मुड़ हा? कहाँ हे भाई? कतको झन बतइस, कट के ओकर मुड़ ह जब फेंका हे, हाँ जी। त जेने म बेटी ओकर जलत तेने म जाके ददा झपा हे। वाह भाई। जावत देखा गा, मुंडी ह अभी लगाए के लइक हे धन नइ हे। हाँ जी। जाके देखिस त ओकर मुड़ ह जम्मो उसना गे रहे। वाह भाई। ये तो खइता हो गे हे जी। हाँ जी। अब ये कच्चा वाला शरीर म उसनाए मुड़ ह कइसे जुड़ही? नइ जुड़े भाई। त कइसे करे म बनही महाराज? कइसे में? शंकर भगवान एक ठन उपाय बताइस। हाँ जी। हमर घर लइका के मुड़ ला घला गुस्सा में एक धन काटे रहेंव कहि जो। हाँ भाई। हमर घर लइका के मुड़ ला घला एक घइत काटे रहेंव। हाँ। अउ अब्बड़ रोइस गइस ना, त सुवारी ल मनाए बर मैं दूसर के मुंडी ल लान के ओमा जोड़े रहेंव। वाह भाई। त दे देवा भैया हो, एक आध झन गा राजा दक्ष बर मुंडी। राजा दक्ष सबके पति हे। हाँ जी। त हवय कोई ये दुनिया म अइसे नारी, हवय कोई दुनिया म अइसे पुजारी, जेन अपन मुंडी ल काट के अपन पति बर दे दे? वाह भाई। ये दुनिया हे स्वारथ के साथी, नोच नोच खाही गा। हाँ। अउ तोर करा एक ठन मुंडी हे, एके ठन मुंडी ल तोड़ के तैं दे सकथस दूसर बर? अइसन देवइया कोनो नहीं। हाँ जी। कबीरा यह संसार में कोई काहू की नाही, अरे घर की नारी को कौन कहे तो यह तन की नारी नाही। अगर अइसन भरोसा गा झन गा करो भाई। अगर अइसन भरोसा गा झन गा करो भाई। तोर कारण कोई दूसर मुंडी दे बर दुनिया म कोई तैयार होबेच नहीं करे। हाँ। अइसना भरोसा मत करिहो के साहेब। हाँ जी। अगा मानो कबीर के कहना। भैया मानो कबीर के कहना। बोलो सतगुरुदेव की जय। एक बात अउ गारंटी के साथ कहत हंव। हाँ जी। एक आध झन नाम लेके देखव, हो सकथे नाम के द्वारा भी सकल काम होथे। वाह भाई। एको ठा अइसे नाम बताव, जे नाम से ओकर काम बन जाए। हाँ जी। माने कटे हुए धड़ ल मुंडी मिल जाए। हाँ। सब सुमर के देखिस। हाँ जी। हे भगवान राम, तोर नाम सुमरे म सबके बनथे काम। आज दमांद हो गे हे बदनाम, एला मुंडी देवा दे। वाह भाई। राम भी नहीं देवा सकिस ककरो मुंडी ल काट के। हाँ जी। हव। हे राधे श्याम, कोई नहीं देने वाला। हाँ जी। हे साईं बाबा, हाँ। हे काली, हे दुर्गा, हे चंडी, हे महामाया, हे गायत्री, देख लो, बड़ अकन नाम हे जप के। हाँ जी। कोनो एको ठन नाम म कहीं मिल जाए तो। हाँ। अब महूं कहत हंव, नाम ह कोई गलत नहीं बने, नाम जतका हे संसार म सार हे। हाँ जी। जपे के तरीका नहीं जाने तेकर सेती भगते मन बेकार हे। हाँ जी। एक झन जोर से चिल्ला के कहिस, "हर हर, हर हर।" हर हर माने होथे का? का भाई? भगवान शंकर होथे। हाँ जी। हर हर कहिस त एक ठो बोकरा जात रहे, तेन उही डहर आगे में कहत, ए दे देह दिहा कहत। ए ह दिहा कहत। हाँ जी। यहू हर एक ठन नाम, यहू हर एक ठन नाम। नाम से बनथे काम, अउ नइ जाने जपे ल तेकर सेती संसार के जीव होथे बदनाम। नाम से बनथे काम। हर हर कहिस एक ठा बोकरा आगे, में कहत, ए दिहा कहत। हाँ जी। बोकरा के ला टोर दिस, हाँ। तहाँ वो डोकरा के लेके जोड़ दिस। ए ले जा, मैं, मैं कहत। हाँ जी। मैं नहवाथंव, मैं खवाथंव, मैं चढ़ाथंव, ए देही हरे मैं नाम अहंकार। अगर आप मन भी अइसने पूजा करत रिहा, ये पेड़ ह काकर द्वारा लगे? भले तैं कहत हस तोला हमर बबा लगाए। हाँ जी। लेकिन ओकर पहिली कोन लगाए, ओकर बीजहा कहाँ लाए? हाँ। ओकर बबा ल कोनो चिन्हे हा? नहीं चिन्हे भाई। ओकरे नाम सतपुरुष। हाँ जी। साहेब सबका बाप है, बेटा काहू का नाही। अरे बेटा होके अवतरे वो तो साहेब नाही।